जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी, जय बूढ़ा देव। बिहनिया जोहार, इतवार जोहार। छत्तीसगढ़ के जम्मो दाई ददा मन ला आज मैं ऐसे जगह लेके आया हूँ अपन वीडियो के माध्यम से, जेला ये परदेसिया मन ह विवेकानंद सरोवर कथे। जबर कि ये जो तरिया है हमर प्राचीन, हमर गोंडवाना समाज के राजा राय सिंह बनाए रहिस हे मंदिर ला, जेकर नाम बूढ़ा तरिया रखे रहिस हे। और उही विरोध में हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना और सर्व छत्तीसगढ़िया समाज और आदिवासी समाज मिलके एला मंदिर ला फिर से भव्य बनाइस हवे और एकर नाम ला फिर से बूढ़ा तरिया के नाम से जाने जाए और बूढ़ा देव के मंदिर के नाम से जाने जाए करके फिर से स्थापित करिस हे। और वही चीज ला मैं आप मन ला दिखात हूँ कि मंदिर पहली कैसे रहिस हे। आप मन रायपुर में रह चुके हो तो रायपुर में देख चुके हो कैसे मंदिर है और का स्थिति में रहिस हे, मगर आज एकर स्थिति कतका सुग्घर और कतका हे होगे और एकर श्रेय कोन ला जाथे? छत्तीसगढ़िया क्रांति सेना, सर्व छत्तीसगढ़िया समाज ला, जे लगातार छत्तीसगढ़िया वाद बर और छत्तीसगढ़िया संस्कृति बर लड़थे और अपन तरिया घाट, गौंदर, मंदिर, देवाला मन के रक्षा करथे, ओकरे बर। आओ, आप मन ला मन दिखाथन मंदिर कैसे का है। और ये मंदिर सिर्फ मंदिर नहीं है, ये गोंडवाना समाज के जो मंदिर है, मंदिर के अलावा और एक अच्छा चीज दिखाता हूँ मैं, आप मन शायद देखा भी हो, मगर आप मन ला पता नहीं होही वो का मंदिर है और कैसे मंदिर है और का चीज है वो, तेला आप मन ला दिखाता हूँ। मंदिर ला तो आप मन देखेच हो, अउ आप मन ला अच्छा से दिखात हो, तो एकर श्रेय हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना ल जाथे, जे लगातार बूता करत हे अपन छत्तीसगढ़िया वाद बर अउ छत्तीसगढ़िया समाज साथ मिल के। अउ आप मन ला अंदर ले अउ अच्छा से दिखाथन। मंदिर पहले ऐसे नहीं रहिस हे, मंदिर की स्थिति बहुत दयनीय रहिस हे, मगर आज हमर मन के संघर्ष, हमर मन के मेहनत ले मंदिर कतेक सुंदर होगे, कतेक हे होगे। जय बूढ़ा देव। आप मन के मंदिर में आके आशीर्वाद लेके बहुत पुण्य मिलिस मोला। आप मन के आशीर्वाद अउ आप मन के दया हमेशा हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना और छत्तीसगढ़िया समाज बर बनाए रखो, जेकर से ये बैरी परदेसिया मन ला हमन इहाँ भगा सकन। त आप मन देख सकत हो, कतेक सुग्घर, कतेक अच्छा है। त मैं बार बार आप मन ला बताना चाहत हूँ, एकर श्रेय सिर्फ और सिर्फ हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना, छत्तीसगढ़िया समाज और सर्व छत्तीसगढ़िया आदिवासी भाई मन के मिलजुल के हमन करे हैं। एकर श्रेय आप मन कोई और मत दे, एकर श्रेय सिर्फ और सिर्फ छत्तीसगढ़िया क्रांति सेना, सर्व छत्तीसगढ़िया समाज और सर्व आदि समाज ला जाथे, जे लगातार बुता करत हे, लगातार कई महीना ले, कई साल ले एकर संजोइस हे कि कैसे करना, का करना करके। और ये जो मंदिर आप मन देखत हव, बूढ़ा देव के जो मंदिर देखत हव, आप शिवलिंग देखत हव, तेला राजा राय सिंह बना रहिस हे, मगर ओकर बाद भी मैं आप मन ला ऐसी जगह दिखाहूँ, जेला आप मन देखथो, आथो, दर्शन करथो, मगर बूढ़ा देव के दर्शन करके आप मन चल देथो, ओला देख के आप मन ह नजरअंदाज कर देथो। मैं ऐसे जगह दिखात हूँ आप मन ला, जिहाँ हमर छत्तीसगढ़ के पूरा सर्वज्ञ देवी देवता मन के माटी वहाँ स्थापित हवे। वो जगह आप मन ला लेके चलत हूँ। आप मन बूढ़ा देव मंदिर ला देख डले हो, और आपो मन से विनती हवे कि आवो बूढ़ा देव के साथ साथ हमर वो बूढ़ा देव के जे स्थापित करे हम छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जेकर भव्य रैली और जेकर रैली देख के शासन प्रशासन हिल गए। और आज का स्थिति हवे, तेला आप मन देख सकत हव। छत्तीसगढ़िया समाज की स्थिति कैसे है, का रहिस और कैसे रहिस हे, सिर्फ एक ठन रैली का। अब वो तो हमर पहला चरण रहिस हे। पहला चरण में मन ऐसे हिल गए शासन प्रशासन, यहाँ तक मैं तो सुने भैया कि बात दिल्ली तक चले गए है। जेला मन कहते हैं अमित बघेल कौन है, अमित बघेल का मत कौन है, अमित बघेल मैं हरों, अमित बघेल पूरा छत्तीसगढ़िया क्रांति सेना के एक एक सेनानी हरे। तो अमित बघेल, एक अमित बघेल तुमन अंदर करे हो अभी। अमित बघेल सिर्फ अंदर नहीं, सिर्फ नाम नहीं होय। अमित बघेल कई हजार अमित बघेल है यहाँ, के के झन ला अंदर करूँ। तो अभी तो पहला चरण हवे, दूसरा चरण में का होही आप मन के, कि शासन प्रशासन के का होही तेला देखना बाकी है अभी। चलो, ये तो बात होते रही, मन आगू चलथन, जेकर बात करथन अभी हमर छत्तीसगढ़ के जतका भी जिला हवे, वहाँ मिट्टी ला ला के हमर देवता धामी मन ला हमन यहाँ स्थापित करे हन, वो ला आप मन दिखातो। आओ अपन बूढ़ा देव के दर्शन के साथ साथ ओकरो दर्शन करे करो, ओकरो मान गौन करे करो, काबर कि वो हा एके ठन मिट्टी नहीं, सर्व पूरा छत्तीसगढ़ के जतके भी जिला हवे हमर, दंतेश्वरी दाई, राजिम दाई, हमर चंद्रहासिनी दाई, ऐसे बहुत सारा हमर जो हवे दंतेश्वरी के, दंतेवाड़ा के, जतका भी हमर जिला है, सबके देवी देवता, गोंडवाना समाज, ठाकुर देवता मन के माटी ला ला के वहाँ स्थापित करे हमन। वो पहला चरण रहिसे, दूसरा चरण बाकी है। दूसरा चरण में तो आप मन देखो का का होने वाला है। आओ पहले मंदिर दिखाता ना। तो मैं जेकर बात कर रहे हूँ, तो यही बूढ़ा देव हरे, यही आदिशक्ति हरे, जे हमर जतेक भी छत्तीसगढ़ में जतका भी जिला हवे, जिहाँ के माटी ला ला के हम यहाँ स्थापित करे हन। सौंहत आप यहाँ देख सकत हव, छत्तीसगढ़ के सर्वज्ञ माटी, ठाकुर देवता का हो, बूढ़ा देवता का हो, दाई का हो, जतका भी हमर मन के देवी देवता हवे, हमर पुरखा देवी देवता मन हे, तिकर मन के माटी ल हम लान, ओकर चरण के धूल ला लान अउ स्थापित करे हन। अउ ये तो हमर पहला चरण रहिसे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के, ये पहला चरण रहिसे। दूसरा चरण में तो यहाँ भव्य मंदिर बनही, भव्य बूढ़ा देव के चिन्हात बनही। तो आप मन बूढ़ा देव के दर्शन के साथ साथ ओकरो दर्शन करे करो, ओकरो मान गौन करे करो। जैसे कि दिया बाती जलाते रहथे, अगरबत्ती जलाते रहथे, आपो मन आए करो, ओकरो दर्शन करे करो। काबर कि यहाँ पूरा छत्तीसगढ़ के देवी देवता मन वास करत हे यहाँ। काबर कहथन ना हम छत्तीसगढ़िया मन ह कि धूल माटी, हमन छत्तीसगढ़िया मन काकर पूजा करथन? माटी के पूजा करथन हमन। तो वो वही माटी ह यहाँ मिले हवे। पूरा समाज के, पूरा छत्तीसगढ़ के, पूरा जतका भी जिला के देवी देवता है, वो माटी यहाँ स्थापित करे हन। एकर आए करो, चरण वंदन करे करो। और हे मोर पुरखा देवी देवता हो, अतेक हिम्मत और अतेक ताकत दो कि हम अपन आप में और छत्तीसगढ़िया क्रांति सेना हमर संगठन ला अतेक हिम्मत देवो कि हम छत्तीसगढ़ियावाद ला यहाँ स्थापित कर सकन। जोन अभी आप मन सोचत हो कि छत्तीसगढ़िया आदमी राज करथे, छत्तीसगढ़िया करत होही, छत्तीसगढ़ियावाद स्थापित कर, नहीं, आप मन गलत सोचत हो। छत्तीसगढ़ियावाद नो है, ये टंगिया के बेंट है। मने जानना सीखो, छत्तीसगढ़िया नाम से नहीं होय, फलाना साहू, ठिकाना वर्मा के नाम से बस नहीं होय, वाद होना चाहिए ओमा। ये मन सिर्फ नाम के पीछू, आड़ के पीछू मन टंगिया के बेंट हरे ये मन। ओला पहचानना सीखो आप मन, अउ निमगा छत्तीसगढ़ियावाद स्थापित करबो। और एकर काम छत्तीसगढ़िया क्रांति सेना लगातार करत हे। और यही कार्यक्रम में आज हमर छत्तीसगढ़ के प्रदेश के हमर बघवा अमित भैया हा जेल यातना करत हे, एकर मन के षड्यंत्र के तरह। अब वो ज्यादा दिन के नहीं रहे, काबर कि बघवा ला ज्यादा दिन तक कोई अंदर भी नहीं कर सके। और भव्य वही जोश से दोबारा फिर से आही भैया हा, और फिर से हम छत्तीसगढ़ियावाद स्थापित करबो। और यही बूढ़ा देव के आज दर्शन करके बूढ़ा देव से यही हम यही करथन कि जतका जल्दी हो सके हमर भैया बाहर आवे और हमर छत्तीसगढ़ियावाद ला स्थापित करबो मिलजुल के। जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी। जैसे कि हमर छत्तीसगढ़िया क्रांति के स्लोगन हवे, जात पात के करव विदाई, छत्तीसगढ़िया भाई भाई। ई स्लोगन ला लेते हुए हम छत्तीसगढ़ियावाद फिर से स्थापित करबो। आप सब्बो झन ले निवेदन हवे, मोर बड़का भाई मन ले, मोर बड़का सियान मन ले, मोर छोटे भाई मन ले, मोर संगवारी मन ले कि आवव और मिलजुल के हमर छत्तीसगढ़ियावाद ला आगे बढ़ाबो, छत्तीसगढ़ियावाद ला स्थापित करबो। जोहार छत्तीसगढ़, जय बूढ़ा देव, जय गुरु घासीदास बाबा, जय तेलिन दाई।